तो मां मोहम्मद जो दुनिया आखिरत में भाई अली जेके हुजूर पंजो भाव सदी दुनिया में भी आखिरत में भी चाहो अली शान वारो न हो चवड़े आवाज एडे हर मुड़े जे तरफ मुझे हुजूर इशारो करे चवे अन मदीनतुल इल्म अलीयन बाबा माइल मुझे शहर वहां अली दरवा एडे हर मुड़े मस्जिद में आई दरवाजे का हुजूर इशारो दिनो मस्जिद में आई दरवाजे का कोई दीवार टूटी ना है आयो मदरसे में इंदे दरवाजे का घर में दाखिल थींदे दरवाजे का हुजूर नो जेको अली जो आ ओ मां मोहम्मद जो आ अगर मां मोहम्मद तो बिज़ात मिन्नी या फातिमा मां मोहम्मद जे जिगर जो टुकड़ो थवा अन्या वडे आवाज जो सुभान अल्लाह मुझे सीलान तुमने जयो मां मोहम्मद नबी बाजी न्याणी फातिमा अली जे निकाह में धोजा बुधोरन तुमजे गोठवारा रब्बे मोहम्मद जो कसम सारी दुनिया में ही क्वार के न मिली यड़ी क्वार मुझे अली साईं के मिली चवड़े आवाज के खबर बुजुर्ग करे चाल अली साईं जो अम्मा फातिमा जो निकाह केड़े महीने में थियो नसियावा पो तमी बोने महीने में निकाह कंदाओ मेरे बच्चन जा पर तई कोन कंदाओ मुहर्रम जे महीने में निकाह थियो बड़े आवाज अली साईं अम्मा खातून जन्नत जो निकाह मुहर्रम जे महीने में थियो मस्जिद नबी में थियो हुजूर निकाह जो खुतबो पाण पढ़ायो भला जेके निकाह एडे आयो जेके निकाह पढ़ाया विंदा इन में टे माण्हू तो लाज़मन खपन एकड़ो वकील ब शाहिद एकड़ो वकील ब चयो ॾाढे एकड़ो वकील ब शाहिद उथड़ायो किताब सीरत जा अली जे निकाह जो वकील अबू बकर हो शाहिद उमर वही उस्मान हो अन्या वडे आवाज एडे हर मुड़े अबू बकर वकील शाहिद उमर ऐ उस्मान यो निकाह जो बरकत वारो बड़े आवाज एडे हर मुड़े ऐ मुझे साईं जरे अली साईं के पजी न्याणी ॾिनी रुखसत जी घड़ी आई एडे हर मुड़े ओ मुझो सुनो अली पंजी क्वार वठण आयो जरे रुखसत जी घड़ी आई मदीने जूं ॿियूं बि औरत हुयो हिक औरत रोई चयो काश जो मां फातिमा साईं जी अम्मा हुजे अरे बीबी खदीजा हुजे जेका पंहिंजे न्याणीअ खे रुखसत करे मुझे साईं ये औरत जी गुफ्तार ॿुधी मुझे सी पुछा गई केर माइया जे मुझे खदीजा जो नालो वरतो उहा माई रोंदी मुझे साईं वटि आई ओ मुझे सुना मां जो रुखसत जी घड़ी ईंदी मां पंहिंजे न्याणीअ खे रुखसत कंदी ऐं मुझे सुना खदीजा नाहे रही अव्हां जी न्याणी रुखसत पई थिए मुझे साईं फरमायो ओ मुझे मां खदीजा जो नालो न वठ जाए अगर मां के याद करे मुझी न्याणी फातिमा रोई पवंदी त मां मोहम्मद भी रोई पवंदो एडी सही के न्याणी प्यारी जे नेड़न में अखिन में सही पानी बर्दाश्त न कंदो एडी हर मुड़े घर परे कोने हिकड़ी दीवार हुई हे रसूलुल्लाह जो घर तगद अली असदुल्लाह जो ॾाढे न जे सुभान अल्लाह अन्य बुलंद आवाज एडी हर मुड़े कुर्बान वन्या सुने अली जे शान दा घोट भी कुरान वारो कुंवर भी कुरान वारी अन्य वडे आवाज मौजो साईं जरे न्याय जे घर में विंदो अमा खातून जन्नत थी बंदी उहा अमा खातून जन्नत जरे साईं जे घर में ईंदी असां जनो थी बंदा एक दफे अमा खातून जन्नत जे ओ मुझा बा अबा मां जा अभानो तो हां जो मां भली था एक तो तुम जो भागो बेन बरम अल्लाह जो
रसूल ए मुझे बामा जवानो तो पर मुझे सी प्यार पियो दे हुजूर समझाए पियो न्याणी जी इज्जत ही कबिया वजह से फरमायो ओ फातिमा जिब्रील अमीन लही आयो मां मोहम्मद रबी के बुधायो ओ मुझे सुना साईं हमारी न्याणी फातिमा जैसी जन्नत में पेड़ रखी काबी औरत फातिमा का भी जन्नत में नवीनी ओ मुझी अम्मा जर अल्लाह की जात वट तो इज्जत मां मोहम्मद रबी तुझी इज्जत किया न कया आप न्याणे जी इज्जत कंदा मस्जिद में तो होई सब या कंदा असा ठाए न्याणन जी असा न्याणन के कार्य ॾींदा न्याणन के विहारे छो मथा कराए छॾींदा न्याणन जा हक़ खाई वेंदा न्याणन जे पढ़ाई ॾींदा त वरी न्याणन सां तालुक ख़तम करे वेंदा न्याणन जे घर में अचण वञण न आहे हूंदो अहिड़ो दौर थो वञे मजसी जंग ते वेंदो तब पंहिंजे न्याणी जे घरां थी पोइ वेंदा अॼु मोटंदा त पहिरीं न्याणी जे घर वेंदा पोइ पंहिंजे घर में ईंदा हुजूर सम्झाए पियो त न्याणी जी इज़त ईअं कबी आहे साईं जे घर में पंहिंजे अम्मा फातिमा त संज नथी पिया ॿियनि अञा वॾे आवाज़ वॾे अम्मा ख़ातून जन्नत जे घर में बच्चा भी जोड़ा जाया अञा वॾे आवाज़ जंहिंजो घोट अली जहिड़ो जंहिंजो बाबू रबी महबूब मोहम्मद जहिड़ो ॾाढे नथे जा सुभान अल्लाह एड़ी थकजी पिया हथ करे जो सुभान अल्लाह वॾे आवाज़ ओ जंहिंजो घोट अली जहिड़ो ऐं बाबू रसूलुल्लाह जहिड़ो बच्चा भी अहिड़ा जाया एक जो नालो सना तो बे जो नालो सैना 15 रमजान दे पहिरियों बच्चो जायो दाई हेडे कपड़े में वेड़े रसूलुल्लाह वट खणी आई ओ मुझे सोना आवाज न्याणी के ही बच्चो जायो मुझे संग सदु कयो सोने अली के अली मुबारक थी तो के बच्चो जायो तू कोई केड़ी मर्जी नाले रखण दिया सुनो अली तुझे ओ मुझे सोना मुझे दिल थी के इन ते नालो हरफ रखा हर बुचे बुआहे लड़ा के जंगी जवान के मुझे सी फरमायो अली मां महबूब मोहम्मद रबी जी दिल थी के इन ते नालो मां सलो रखा इन न्यारो हसन यो नालो न्याणी जे बच्चे जो मुझे सही पान रखियो जो तो नालो सुनो आ तो जवान भी सुनो ऐ नाले रखण वारो भी सुनो जेको असल सही जो अब्बो भी सुनो चौली जो औलाद सुनो एडी हर मुरे ऐ इमाम असल एडो सुनो याया नालो हुजूर रखियो 7 ॾींहं संजन वार पूरे तोरे चांदी खैरात में अकीके में बकर ज़बह कया गया इमाम हसन एडो सुनो हो जो अली से चंद हो तो दुन मुबारक मथियो सो चप मुबारक नक मुबारक अखियों मुबारक भिरू मुबारक बिबन मुबारक बल मुबारक दाढ़ी मुबारक इमाम हसन ते जेको नजर कंदो हो महबूब खुदा जी सूरत याद ईंदी अञा वॾे आवाज़ एडिहारे मुझे इमाम हसन एडो साईं जिनके प्यारो हो मां गडे शान बयान कया 15 रमजान ते इमाम हसन संजायो 3 या 5 शौबान ते सुनो हुसैन संजायो उन जो नालो साईं पान रखियो वडे आवाज सां साईं नालो पान रखियो पुट जी औलाद पोटो सदबो आ भाई छाजो पुट जी औलाद जो पोटो सरबी आई न्याणी जी औलाद जो ॾाढे जो मां रिश्ते खबर कंदा न्याणी जी औलाद जो न्याणी जी औलाद लोटो सरबो आई पुट जी औलाद पर मुझे साईं अमा खातून जिन जे घर में जॾहिं ईंदा इए न चवंदा फातिमा मोजा डोटा काथे अमा खातून जिन जे घर में सजनींदा फरमाइंदा फातिमा मां मोहम्मद जा पुट काथे हल अने वॾी आवाज़
साईं में पुट करे सरींदा वरी प्यारे ॾो मुझे इमाम हसन साईं सा सोने हुसैन साईं सा एक पासे इमाम हसन साईं एक पासे हुसैन साईं हुजूर वारन मां खुशबू पिया सुंघने हसन जे वारन मां हुसैन साईं जे वारन मां साहब पुछा गई ओ मुझे सुना वारन मुबारकन में केड़ी खुशबू लगला मुझे साईं फरमायो पुट राबेल सुंघंदाओ राबेल जी खुशबू ईंदी गुलाब मां गुलाब जी खुशबू ईंदी मोती मां मोती जी खुशबू ईंदी चंबेली मां चंबेली जी खुशबू ईंदी पर औलाद अली जे वारन मां मां मोहम्मद के जन्नत जी खुशबू थी अचे मगर जन्नत जी खुशबू थी अचे अल हसन वल हुसैन सैयदा शबाब अहल जन्नह ये हसन हुसैन जन्नत जे जवानन जा सरदार अथवा जिन बचन के जन्नत जे जवानन जो सरदार शरीफ ऐं जिन जी अम्मा के जवन फातिमा तो सैयदतुन निसा अहल जन्नह ऐं जी अम्मा फातिमा जन्नत जे औरतन जी सरदार अथवा ऐं हिनन जो बाबू अली अल्लाह जो शेर अथवा ऐं हिनन जो नानू अल्लाह जो महबूब अथवा हारे मुड़े के तव्हांखे भुलाए वस अहल बैतन के नाहे मनींदा असां हसन साईं जा भी नौकर असां सोने हुसैन साईं जा भी नौकर अञा वॾे आवाज़ असां अली जे औलाद जा नौकर हो पर जेको अहल बैतन जो नौकर सदाए तो सहाबा जो भी नौकर सदाए के वॾे आवाज़ पखी हवा में परवाज कंदो वा सजण बिन खंभड़ाटन ते एक पर भनी शरीर हवा में उड़री न सकंदो को भी पखी हवा में परवाज करे न सकंदो असांजी हिकड़ी खंभड़ाटी असहाबे मोहम्मद बी खंभड़ाटी अहल बैत मोहम्मद बिनी सातन जो प्यारा तब कुरान आदवा बेड़ू चंजो पार अने वडे आवाज असा साहबे मोहम्मद जा भी नौकर हो चवड़े आवाज अहले बैत मोहम्मद जा भी चवड़े आवाज नौकर इमाम हसन को लेते एक लेते सुन हुसैना सुन उमर जी नजर पई उमर जा इश्क बई तो जो सुभान अल्लाह अने बुलंद आवाज सुन उमर जो शहजादा सवारी गाड़ी सोनिया बड़ी आवाज मुझे सही फरमाए उमर जो सवारी सुनिया तो सवार भी सोना हने अने वडे आवाज सवारी सुनिया तो सवार भी सोना हने इमाम हसन हुसैन घेरा खुदा जो कसम वो सखी हो बच्चा भी सखी है अबू आदिल होयो बच्चा भी आदिल है अबू आलिम होयो बच्चा भी आलिम है बच्चो कारी होयो अबू कारी होयो